जय जोहार संगवारी हो, मैं प्रियव्रत एक बार फिर से हाजिर हूँ चाणक्य नीति लेके। चाणक्य नीति म अपन श्लोक म बताए गए हे कि चार के साथ कभी निवास नहीं करना चाहिए। ये चार के साथ निवास करना ह मृत्यु के साथ निवास करना के समाने। आवा देखथन। त पहला हे दुष्ट पत्नी। अगर दुष्ट कन्या से आप मन के शादी हो जाथे, जे ह आप मन के इज्जत नहीं करे, जे ह पति ल छोड़ के दूसर पुरुष ल देखथे, अउ जे ह बड़े मन के आदर नहीं करे, जे ह लइका मन के ख्याल नहीं रखे, ओइसना पत्नी संग कभी भी नहीं रहना चाहिए, ओला छोड़ देना चाहिए। काबर कि अइसन पत्नी ह अपन प्रेमी संग मिल के कभी भी आप मन के जान ले सकत हे, त अइसना पत्नी संग कभी नहीं रहना चाहिए। मैं नहीं कहत हूँ, चाणक्य जी कहत हैं। झूठा मित्र, अउ झूठा मित्र संग कभू नहीं रहना चाहिए। अगर आप मन जान रहे हो कि आप मन के मित्र ह बार बार आप मन ला झूठ बोलत हे, त ये समझ जाओ कि ओकर से धीरे धीरे करके दूर हो जाना चाहिए, काबर कि वह प्राण भी ले सकत हे। काबर कि ऐसे स्थिति आथे जेमा वो फंसने वाला रही अउ झूठ बोल के आप मन ला ही फंसा सकत हे, जेमा आप मन ला जान के खतरा रही। त अपन झूठे मित्र ला धीरे धीरे करके अपन से दूर कर दो, ओकर संग निवास नहीं करना चाहिए। अउ तीसरा है बदमाश नौकर। बदमाश नौकर अर्थात जे ह लहुट के तुमन ला जवाब देथे, अइसना नौकर ह जान लेवव, जेन नौकर ह लहुट के जवाब देथे, ते ह तुंहर घर के हर परेशानी पोल पट्टी ल जानथे, तेकर वजह से आप मन ला लहुट के जवाब देथे। अइसन नौकर ला हमेशा अपन से दूर कर देना चाहिए धीरे धीरे, काबर कि विभीषण ला भी बोले गे हे, घर के भेदी लंका ढाए, इही सेती बोले गे हे, काबर कि वो नौकर ह जाके दुश्मन कना मिलही, त रावण जैसे एक विनाश हो जाथे, त आप मन का आओ। अउ चौथा है सर्प। जेन घर म सर्प के निवास होथे, तिहा मृत्युच के समान है, काबर कि वहाँ वो घर के मालिक ह ये डर म रही हमेशा कि मोर लोग लइका ल चाबे मत, अउ अपनो जीव के डर, त वह मृत्यु के ही समान है। त सांप के संग रहे नहीं जा सके मनुष्य मन, अउ हमेशा जान के खतरा बनेच रही। तेकर वजह से जेन घर म सर्प रहिथे, तेन घर म कभी निवास नहीं करना चाहिए, काबर कि वह स्वयं मृत्यु के साथ रहना के समान है। संगवारी हो, इस श्लोक के मतलब ये कि एक मुखिया ला, एक राजा ला अपन स्त्री, अपन मित्र, अपन नौकर अउ एक घर देख के ही चुनना चाहिए, ताकि ओह अपन परिवार के साथ सुखी से रह सके अउ अपन राजपाट ला चला सके। संगवारी हो, अगर आप मन ला अइसने वीडियो देखना है, सुनना है, नया नया चीज़ सीखना है अउ अपन जीवन ला अच्छा बनाना है, त मोर चैनल प्रियव्रत the CG king ला सब्सक्राइब करव अउ अपन जीवन ला सफल बनाए म एक कदम बढ़ाव। काबर कि मैं ह अपन बोली भाखा म अइसना वीडियो लात रहूँ, त अपन बोली भाखा ला बढ़ाए बर, अपन लइका ला बढ़ाए बर मोला सपोर्ट करव। धन्यवाद।